नशे फ़िरोज़ साहिती परगणी ज़िले नशे फ़िरोज़ जे बरख सियासतदान अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर रईस ग़ुलाम मुर्तज़ा ख़ान जतोई उन खां अलावा रईस मसरूर ख़ान जतोई रईस शकील अहमद जलबाणी ऐं GDA जा केतिरा ई मुअज़्ज़िज़ शख़्सियत ॻोठ लवारायो ख़ान वस्तड़ो पहुता, जिते ॻोठ जे मुअज़्ज़िज़ शख़्सियतुनि अनवर अहमद वस्तड़ो, कामरेड निसार अहमद वस्तड़ो संदसि इस्तक़बाल कयो। अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर जो केतिरनि ई ॻोठनि जा राब्ता मुहिम शुरू कया विया आहिनि। ॻोठ लवारायो ख़ान वस्तड़ो में फ़ौत थी वियल अली असगर वस्तड़ो जी ताज़ियत करण लाइ फ़क़ीर सिकंदर अली वस्तड़ो सां ताज़ियत कई आहे, जॾहिं त ज़िले नौशहर फ़िरोज़ जे ख़ाली थियल बल्दियाती इलेक्शन थी रही आहे। इन सिलसिले में ग़ुलाम मुर्तज़ा ख़ान मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त जेका बल्दियाती इलेक्शन थी रही आहे उन में शफ़ाफ़ियत थियण जी का बि उमेद नथी रखी सघिजे, छो जो ज़िले तोड़े पूरे मुल्क में हुकूमती मशीनरी क़ाबिज़ आहे। जॾहिं त ग़ुलाम मुर्तज़ा ख़ान जतोई जो चवणु आहे त बल्दियाती इलेक्शन बि गुज़िरियल इलेक्शन वांगुरु धांधली कई वेंदी। असां PP मुख़ालिफ़ धुर जी हिमायत कंदासीं, जॾहिं त हुकूमती धुर हमेशह धांधली ज़रिए इलेक्शन खटी आहे। हाणे बि हुकूमती धुर धांधली करण में का कसर न छॾींदी। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।